आई जा रउआ सबके बीच में गौरीश पांडे ऑफिशियल के माध्यम से एगो रामचरितमानस से भजन जा रहल बा। रउआ सब है एकरा के ज्यादा से ज्यादा सुनी, लाइक कमेंट और सब्सक्राइब चैनल के जरूर रउआ सब करी और अपन भाई सोनू सुमन के आशीर्वाद देही। कैसे कि बड़ा मेहनत से हमने के दिनेश चाचा तबला बजावत तनी और रामजी भैया बेंजू बजावत तनी और झाल पे हमारे बंशीधर चाचा और पैड पे हमारे श्री राम भैया और हमारे बिट्टू सोनी चाचा और गौरीश पांडे जी, यहाँ सबके आशीर्वाद से रुआ सबके बीच में एक भजन जा रहल बा। अगर जो भी त्रुटि हुई क्षमा करके और चैनल के सब्सक्राइब और लाइक का कमेंट में जरूर बतावे के बाद चैनल के सब्सक्राइब करी रुआ सब है। अरे जब से हमार भैया हाथ बनवा में गईले, जब से हमार भैया हर बनवा में गईले, तो रात दिन रोए भरत भारी दुख भइले भइले, रात दिन रोए भरत भारी दुख भइले। जब से हमार भैया बनवा में गईले, रात दिन रोए भरत भारी दुख भइले भइले, रात दिन रोए भरत भारी दुख भइले। जहिया से तीनों मुरा जहिया से तीनों मुरा बनवा में गईले, जहिया से तीनों मुरा बनवा में गईले, रात दिन रोए भरत भारी दुख भइले भइले, रात दिन रोए भरत भारी दुख भइले। और भरत जी कहने हैं, आपसे मन करे हम डूबी धस जाई,
हाय राम रटात पिता हाय राम रटात हाय राम रटात पिता स्वर्ग लोक गईले हाय राम रटात पिता स्वर्ग लोक गईले रात दिन रोए भरत भारी दुख भइले भइले रात दिन रोए भरत भारी दुख भइले जब से हमार भैया बनवा में गईले जब से हमार भैया बनवा में गईले रात दिन रोए भरत भारी दुख भइले भइले रात दिन रोए भरत भारी दुख भइले भइले रात दिन रोए भरत भारी दुख भइले